आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। और पवन सिंह के गाना आवे वाला रहे गन्नायक फिल्म से पतरे पतरे, जो ना कि क्लिप वायरल हो गए रहे और क्लिप के हम थोड़ा सा शेयर कैले रही अपना चैनल पर। अब ई गाना जब वायरल भइल हा तो टुनटुन यादव सोचला हा कि काहे ना गरम गरम आग में हम तनी मुनी सेक ली, लेकिन ई भुला गइला कि ये आग के केहू सेक सकता तो खाली पवन सिंह। आप लोग बढ़िया से जानता नहीं जा कि पवन सिंह के कोनो गाना आवे को होके और उस शब्द भी वायरल हो जाए तो उस शब्द के रोज करोड़ों बार सर्च कर जाला। इतना पवन सिंह के फैन आतुर रहलन कहली या पागल रहलन पवन सिंह के आवाज सुने खतिरा, और यही के फायदा उठावे के सोचलन टुनटुन यादव, लेकिन भुला गिलन थोड़ा सा कि पवन सिंह के फैन सिर्फ और सिर्फ पवन सिंह के सुनल चाहेला लोग, चाहे दुनिया के कोनो स्टार लिया दी, लेकिन पवन सिंह के आगे केहू के चले वाला बाना, ऐसे कि पवन सिंह के फैन पवन सिंह के हेजा राखेलन। तो ये बहुत बड़ा गलती कइला हा, जौन थोड़ा बहुत तार नाम आवतो रहे अब वो नाम तहार खत्म हो जाए। टुनटुन यादव ये गलत जगह जाके हाथ डाल देला। और बाकी आप लोग हमारा चैनल पर कमेंट करते रह जाए, पर बोले के हम तो खैर ना चाहत नहीं बोलल, लेकिन अब वो लोग के कमेंट रहे। बाकी अब का और वो लोग भी जानत नहीं जा कि पवन सिंह के नाम से केहू सोचे कि हम अपन नाम बना ली। अक्षरा सिंह तो पता ना अपन पूरा इज्जत उतार दिली भरल मार्केट में, फिर भी उनका नाम ना भइल, गिरिए गई, जहां रही तहे आ गई। तो ऐसे कोनो बहुत बड़ा बात नहीं है। लोग करेलन हाथी के देख के सोचलन कि थोड़ा बहुत हाथी वाला एक्टिंग हमू कर दी, लेकिन हाथी वाले बकरी हाथी बने के कोशिश करी तो हाथी कबो ना हो पाई। जो बकरी वाला औकात बा उहो कर खत्म हो जाई। बाकी आप लोग के का विचार बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई। वीडियो पसंद आई लोगे तो लाइक कर देव, और अगर बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथ जुड़ जाइए चैनल सब्सक्राइब करके।